त मन ला शांत करे बर, एकाग्र करे बर भगवान नाम जरूरी हे। बोलो सीताराम भगवान की। सबसे निवेदन हे दाई, ताली बजा के पहिली भजन करना हे। हमर गुरु के कहना हे, जब तक भजन नइ होही तब तक कथा के पांत मत धरबे। अरे राम के भजन करेच नइ हे, कथा सुने के अधिकार ओला नइ हे। तोला लेंटर में चढ़ना हे त पहिली सीढ़ा चढ़े लागही, तब छत में जाबे। सब कोई बोलो, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। नी भजबे त मोर कहीं नी बिगड़े। हम किरिया च खाय होही, एको झन में भजत नहीं जा कतको कर। हमर काय जही? भजबे ते पाबे, नी भजबे त गंवाबे। हैं? पूजा करबे ते पाबे ना। मनाय ल झन लागे। भजन कीर्तन में मनात ले भजी ते भजइया नो हे। मान लो मंदिर में गे हे तीन चार झन, आई गुलाल ला लगा दे न या, आई नरियर ला चढ़ा दे न या, तोला घेरी बेरी जोजियात हे, तब ते पूजा करत हस, वो पूजा करई नइ होय। बोलो बजरंग बली की जय हो। अपन मन से, हाँ? अब ये मन हा मइला गे हे, ये मन हा मइला गे हे। काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष, जलन, पटपटी भरे हे एमे। ता तन ला रोज धोथस नी, तन ला रोज नहवाथस नी, नहवाथो नी वो तन ला, नहाथस नी वो। हाँ, कहे नहूँ कहे दाई चितकरेन पोट। नहवाथो, अब कार नहवाथो, एक दिन नी नहाबे तन हा बस्साथे, बस्साथे नी। एक ठन घर में छह प्रकार के साबुन चुपरथे। एक ठन घर हे, छह प्रकार के साबुन। सियनहा दुकान जात रही ना, नोनी कहाथे, "पापा।" "काय बेटी?" "डब साबुन लानबे, डब।" ओतका म टूरा कहाथे ओकर बेटा, "पापा।" "काय?" "सिंथाल, मोर बर सिंथाल लिख ले।" सियनहिन कहाथे वो, "काय वो?" "लक्स लानबे मोर बर।" सबके अलग-अलग पसंद हे। डोकरा के जी बिट्टा गे हे, "काय काय चुपरथो रे?" "त ते का चुपरथस गा?" "लाइफबॉय, सदाबहार, अरन बरन के साबुन।" बिहनिया ल गिने के चालू करबे, सांझ हो जाही, नाव ह नी लेवाय। अतका प्रकार के साबुन में मलमल के तन ला नहवावत हस, लेकिन ए तन के भीतरी में का हे? मन हे। त मन ला धोए बर कइसे करबे? राम भजन करे लागी, श्याम भजन करे लागी, उज्जर बना दे। मजा कब आथे कार्यक्रम में, मैं बतात हूँ, मजा कब आथे? जब सुनइया मजा जाथे, तहन ऑटोमेटिक मजा आथे, अउ सुनइया नी मजा हे, तहन मजा नी आय। मजा जाओ, मन ला धो। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। मैं का कहे रहेंव काली, अइसे वाला नहीं होना कहे रहेंव नी, अइसे, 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 अइसे। त गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। ओहो, गोविंद राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे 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 राधे, राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे, राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। एक झन राहगीर रहय, राहगीर, रद्दा रेंगइया वो। हम सब मुसाफिर हन। कोन हन? हम सब मुसाफिर हैं। जब से जन्म लिए हैं तब से सफर कर रहे हैं। एक झन रद्दा रेंगइया राहगीर रेंगत, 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 साइकिल वाइकिल नी रिहिस होही, रेंगत, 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 थक गे, थक गे। कते करा? शॉर्टकट में जात रहय, जंगल ला नहाकत रहय, थक के चूर हो गे, रेंगत, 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 रेंगेच ल नी सकय। त सुरताहूं किही, त सुरताय बर बने असन जगह देखत हे, बढ़िया साफ जगह, बने दमदम ले बइठे के जगह। त जंगल में एक ठन कुआं रहय, कुआं। कुआं, अउ ओकर पार बंधा हे ते मस्त सीमेंटेड रहय। त वो राहगीर थके रहय ते हा जाके वही कुआं के पार में बइठिस, कुआं के पार में बइठिस। अब बइठिस त अतका थक गे हे, ओला बइठे तक नी सकय। भारी छरारत लागत, बइठे तक नी सकाथे। तब कुआं पार में सुत दिस, कुआं पार में ढलगिस नहीं वो, कुआं पार में ढलंग गे, हाथ पैर ला लंबा करके, अबड़े थक लागत हे, जांगर जांगर गरुआ गे हे, कुआं के पार में लेटे हे, अउ वो कुआं में एक बूंद पानी नहीं हे। लखन सिया रामचंद्र की जय हो। जंगल के परेटहा कुआं, हाँ? पथरा, बोल्डर, लकड़ी फाटा, जाला, खोंदरा के मारे ठिकना नहीं, अब्बड़ गहरा कुआं। अब कुआं पार में वो राहगीर लेटे हे थक के चूर। जंगल के हवा फरफर फरफर चलत हे, थके मांदे लेटे हे, झम ले नींद ह पर गे, नींद ह पर गे, सुत गे। रद्दा रेंगइया सुत गे। कहाँ? कुआं पार में। कुआं पार में सुते के, कुआं पार में सुतिस। अउ जइसे सुतिस, नींद अच्छा भन्नाइस। अरे सपना उनको आते हैं राहगीर, सपना आते हैं। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिया। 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 रात दिन तोर सुरता, रात दिन तोर सुरता आवत रहिया। रामा तोर चेहरा आँखी मा झुलत रहिया। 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 प्रेम से बोलो बांके बिहारी लाल की जय हो। अउ राहगीर सपना चालू होगे, सपना। सुतबे तहन सपना होथे नहीं, सपना जो कभी नहीं होता अपना। सपना चालू होगे अउ सपना में का सपना आगे? घर में सुते हों कि सपना, घर में सुते हों कि सपना, खटिया में। अउ सुते सुते वो घर में सुते हों कि सपना, सपना कलप दिस, कलप दिस। कुआं पार में सुते हे, कलप दिस। अउ कलथिस तहन कलप दिस। कहाँ कलप दिस? सीधा कुआं। कुआं पार में सुते हे, कलप दिस, घर में सुते हों कि भोरहा में। कुआं में झपाइस, गिरे नहीं हे, गिरे नहीं हे, गिरत हे। अब्बड़ गहरा कुआं हे, झपई हो हे अउ गिरत हे, गिरे नहीं हे, गिरत हे। चिल्लाय, "बचाओ!" तभे तोला जंगल में कुआं भीतरी बचाय लगी। गिरत गिरत चिल्लात हे, गिरे नहीं हे, गिरतेच हे। अब गिरत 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 कुआं के ईंटा के बीच ले एक ठन पीपर के डंगाली निकले रहय भीतरी में। वो रुख रई ल जेकर जगाबे तेकर उदल के मर देथे, अउ जेकर जागे के लइक नइ हे तेकर जाग देथे। चितक सेंध ले एक ठन पीपर डंगाली जागे रहय, परेटहा कुआं में गिरत, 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 टप ले पीपर के डंगाली ल धर डारिस। अउ झूले हे, ऊपर ला देखे अउ नीचे ल देखे, बीच में लटकत हे, धक धक करत हे। नी बाँचों, कइसे बाँचों, नी बाँचों, कइसे बाँचों, नीच बाँचों तको कहय, कइसे बाँचों तको कहय। झूले अउ देखत ऊपर ला, अचानक का देखिस? अरे दो मूसक जी आते हैं, दू ठन मुसवा आइस, दू ठन मुसवा, एक ठन सादा रहय, एक ठन करिया। दू ठन मुसवा आइस, झूले हे ती डंगाली करा, एक ठन सादा मुसवा, एक ठन करिया, अउ दूनों मुसवा वो डंगाली ल कतरे के बाँच जाहूं कहिके धर के झूले हे, तेला दू ठन मुसवा भिड़ गे वो रोजगार गारंटी में। अस कतरई कतरत हे, ये खेदे कार भागथे मुसवा हा, कतरत, कतरत, कतरत पूरा डंगाली ल कतर दिस। डंगाली सुद्धा जझरंग ले अब भी गिरिस, गिरिस। त खाल्हे म काय रहय? बड़े जान, बड़े जान गुर्री मार के बइठे रहय। ओकरे ऊपर गिरिस हे। मुड़ी बोल्डर में परिस, तरवा फूट गे, गोड़ हाथ टूट गे, अउ सांप सुते रहय तेकर ऊपर केचकई होइस, भड़क गे हा काला नाग। फन उठाइस, अइसे डंक मारिस। खतम। ये जीवन के गाथा हे, हम सब मुसाफिर हैं, जब से जन्म लिए हैं, चले जा रहे हैं, चले जा रहे हैं। हाँ, ये कइसे समय आथे कि थक जथन, समय आथे तहन थक जथन नहीं। अरे बुढ़त खानी आही तहन खटिया धर दे अउ लटके रहे बीच में। सादा अउ मुसवा दिन अउ रात, ये दो मूसक जीवन के डंगाली रोज काटत हे। जे दिन कतर दिही, तिही दिन वो काल रूपी सांप तोल चाब दिही अउ किस्सा खतम। ये जीवन की कहानी। तो संत समाज, बड़ा अनमोल हे जीवन काया। ताली बजा के दो बार नाम के भजन करो, भगवान नाम के। फिर अभी सुंदर रामायण प्रसंग चलत रहिस, रामायण के प्रसंग सुनाई दे, रात्रि में कृष्ण लीला सुनहू। बोलो बांके बिहारी लाल की जय। हाँ? आप मन ला सुंदर प्रसंग सुनाए जाही, रावण के बेटी सीता मैया। बोलो बजरंग बली की जय हो। प्रसंग सुनाए जाही, रावण की पुत्री मातेश्वरी सीता। ताली बजा के भजन करो, तहन सुंदर रामायण कथा सुनो। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। तुलसी के राम राम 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 गाइए गाइए। मीरा के श्याम श्याम गाइए गाइए। मीरा के श्याम श्याम गाइए गाइए। ओ मीरा के श्याम श्याम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय हो। रामायण अपार हे, अथाह। रामायण शतकोटि अपारा कथे, हैं? लंकापति रावण लंका में राज चलाय समय बितात रहय। उही समय के बात, अरे पद्मपुरी में एक राजा पद्माक्ष नाम जी रहता है। पद्मपुरी में एक राजा राज करत रहय, जेकर नाम रहिस पद्माक्ष राजा। राजा पद्माक्ष धर्म रक्षक प्रजा पालक, बड़ा आनंद पूर्वक राज करत हे। तब वो राजा सोचे लग गे, देखे दुनिया के चरित्र ला, तब पूरा दुनिया लक्ष्मी के पीछे भागत हे। सब लक्ष्मी के पीछे भागत हे नी, पइसा के पीछे भागत हे नी। हैं? कतको कतको हे तभो ले अउ दौड़ते छड़। संतुष्टि हे का? आज अतका होगे त काली अउ बढ़ जतिस, ओतको होगे त अउ बढ़ जतिस, ओतको होगे त अउ बढ़ जतिस। पूरा संसार भागत हे। काकर पीछे? लक्ष्मी के पीछे। त राजा पद्माक्ष सोचे लगे, यदि लक्ष्मी हा मोर बेटी बन जाय तब? सारी दुनिया लक्ष्मी के पीछे भाग रहे। यदि लक्ष्मी को मैं बेटी बना लूं तो मेरे राज में कोई दुखी नहीं होगा। बोलो शंकर भगवान। जय हो। त राजा पद्माक्ष का करिस? अरे लक्ष्मी को बेटी पाने के खातिर तपस्या करता है। लक्ष्मी ला बेटी पाए बर राजपाट ला छोड़ के राजा पद्माक्ष जंगल चल दिस, एकांत में अरे आसन लगा कर बैठे राजा, लक्ष्मी की तपस्या। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, से मुक्ति मिले तेरे चरणों में चारों धाम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। माता लक्ष्मी ला बेटी रूप में पाए बर राजा पद्माक्ष राज करत करत सोचिस अउ तपस्या में चल दिस। आसन लगा के जंगल में एकांत में बइठ के माता लक्ष्मी के जाप करे लगे। तपस्या करत करत माता लक्ष्मी ल प्रसन्न करत हे। एक दिन बीते, दो दिन बीते, हफ्ता, महीना, साल, तब तपस्या हर के बस के बात नोहे, सबके बस के बात नहीं हो तप तपस्या। अउ आजकल तो हो ही नहीं सके, तप तपस्या होही का? करे सकबे? अरे, इहाँ लाटा फांदा मरत हस ते काला तपस्या करे ल सकबे? काला ते जंगल जाके आसन लगाए ल सकबे? 1 घंटा ल बरोबर पूजा ल नहीं कर सकत, तैसे ए गृह कारज जंजाल ह। त आरती करत रबे अउ चेत ह अंते रथे। आज उसने आरती होथे, आरती करत ह चेत अंते हे। त ध्यान ह एकाग्र होना मुश्किल हो गे ये दुनिया में। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ। एकाग्र चित्त होके जब भगवान के ध्यान लगाबे, तब भगवान तक तोर पुकार पहुंचही, लिखा पड़ही, गारंटी हे। आज भी यदि एकाग्र होके पुकार अंतरात्मा से निकलना चाहिए आवाज ह, वो जरूर सुनही। अउ ये ऊपरी वाला नहीं, ई करक मन सुनही, बइठे सुने बर ते। भीतरी ले आवाज आना चाहिए, हैं? अउ ये आत्मा के आवाज परमात्मा तक पहुंचथे। काबर? वही परमात्मा हा आत्मा के रूप में यहाँ निवास करे हे। बोलिए सतगुरुदेव भगवान की जय हो। अंतरात्मा से पुकार करिस राजा पद्माक्ष, हे माँ भगवती, हे माँ लक्ष्मी, मैं आपकी पूजन करता हूँ, आपको ध्यान करता हूँ मैया, मेरी पुकार सुन के मुझ पर कृपा करो, दया करो। सच्चा मन से पुकार करत हे राजा पद्माक्ष, दया करो माँ, दया करो, अब तो मुझ पर दया करो। दया करो माँ, दया करो, अब तो मुझ पर दया करो। दया करो माँ, दया करो, अब तो मुझ पर दया करो। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। देर भई, बड़ी देर भई, यूं न देर लगाया करो। देर भई, बड़ी देर भई, यूं न देर लगाया करो। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। बोलो आदि शक्ति माता की। पुकार हे सच्चा तो आना पड़ही, आथे नहीं? सही मन से पुकारबे त आथे नहीं? दुनिया में भगवान आए हे नहीं? सबरी के गोठ सुने हो? सबरी वो, सबरी। त ये दुनिया के सही नहीं होय लबरी। सबरी, सबरी हा जवानी के पन से रद्दा ल बाहरत, बाहरत, बाहरत डोकरी होगे, लेकिन नी असकटइस। सबरी नी असकटइस। आही, एक न एक दिन मोला दर्शन दे बर आही। धीर रहना चाहिए। हमन तो 2 दिन के बाद असकटा जाथन। हाँ, कुछ नहीं होय, 15 घांव चल डारे हो, कुछ नहीं होय। कतको झन गोठियाथे, "ओ, सब फालतू बात है, कुछ नहीं होने जाना है, कुछ नहीं, कोई मतलब का नहीं।" ते मानबे नहीं, कैसे फल पाबे? बिन विश्वास भक्ति नहीं, अउ तेहि बिन दवहि न राम। राम कृपा बिनु सपनेहुँ सुख न लहे विश्राम। लखन सिया रामचंद्र की जय हो। सबरी रद्दा जोहत रहिस, सही नहीं, वो नी असकटइस, वो रोज के बाहरे अउ कहाय, आजे आही, काली आही, आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही, फुटहा करम ल मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, आही, मोर घर राम जरूर आही। अउ अइसना भगवान आइस नहीं, वो जोहत रहिस, आजे आही, नी आइस आज, त काली आही, नी, सांझे आही, सांझ की नहीं होइगे, सांझ की नहीं, बिहाने आही, रोज के रद्दा देखे, आज नी आइस, काली आही, बिहनिया की नी आइस, सांझ की नहीं, ओकर जीवन पूरा इंतजार में बीत गे। आना पड़ही ओला ही। यदि वो भगवान है तो भक्त की पुकार में उनको आना पड़ेगा, लेकिन पुकरई हा, बलई हा सच्चा रहय तब। द्रौपदी के किस्सा सुने हो? भरे दरबार में दुशासन हा तीरे लुगरा अउ डोकहा हा तीरत हे। भौंरी सही द्रौपदी किंजरे, एक पल ला बांचे रहय तेला चपके रहय द्रौपदी। अउ भगवान ला बलाय, आ ना कन्हैया मोर लाज बचा, आ जा कन्हैया। नी आय भगवान, काबर नी आय? देरी करत हे, काबर? अपन ताकत देखात हे द्रौपदी। मैं बांच जाहूं कहिके लुगरा ल अपन ताकत से दबाय। भगवान कथे, तो अब्बड़ ताकत वाली हे, ले चपक के राख ले, चपक के राख ले। अंत में द्रौपदी का करे हे? ये ले, अंत में द्रौपदी का करिस? साड़ी ल छोड़ दिस, अइसे कर दिस, अइसे। मजबूरी हे, वो लाना पड़ही। काबर? वो अपन आप ला पूरा छोड़ दिस, तोर भरोसा। हाँ? ये जरूरी हे। ओकरे सेती भगवान दौड़त हे। दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जा। दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है। दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता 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 है। दौड़ो घनश्याम मेरे चीर खिंचा जाता है। श्याम मेरा चीर खिंचा जाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है। बोलो बांके बिहारी लाल की। भगवान ला तेला ते दे रबे नहीं, तेला तोला लहुटही। भगवान ला ते जो भी भेंट करबे, भगवान तोला लहुटही बराबर हे। बोलो शंकर भगवान की जय हो। द्रौपदी हा भगवान कृष्ण के अंगरी कटा गे, तेमे अपन लुगरा कांछी ल बांधे रिहिस। आज भगवान उही लुगरा कांछी ला साड़ी बना के वापस कर दिस, अउ अतका कन लुगरा बना दिस। दुशासन हा कतका बलवान हे, 10,000 हाथी के बल ओकर भुजा म रिहिस, लेकिन लुगरा ल तीरे ला, तीरे ला, तीरे ला नी सकिस, नी कहावा, नी सकिस। ढिकाढिक लुगरा, साड़ी है कि नारी है, नारी है कि साड़ी है, साड़ी बीच नारी है कि नारी बीच। देखइया मन कहे, लुगरा धुन माईलोगन, लुगरा धुन। तो एक ही लुगरा। ये भगवान के नियम। त आज राजा पद्माक्ष पुकारत हे, हे माता, परगट हो जा दाई, बलावत हों तोला। सचमुच में माता भगवती लक्ष्मी के आसन डोल गे। माता भगवती लक्ष्मी के आसन डोल गे, त लक्ष्मी का बूता करत रहय? अइसे, अइसे गोड़ लगड़त। पति के सेवा में नारी के गति हे कथे। पति के सेवा में नारी के गति हे। पति के सेवा करना जरूरी हे। मैं ये नी कहत हों 1 घंटा ल गोड़ लगड़हू कहिके, 1 घंटा ल गोड़ लगड़ना जरूरी नहीं हे। मान लो थके मांदे हे, पति आराम करत हे, त आज तो दूनों पाल्टी कमाथे, तहूं मन नींदे ल जाथो, वहू नींदे ल जाथे, दूनों के दूनों थके हे, कथे 1 घंटा लगड़त रहे। अउ नहीं त आराम करत हे, ते कन हिमरात तेल, हिमरात तेल तो नंदई गे। हमन चुपरे हन हिमरात तेल। दुकान में जाबे तब तो नवरत्न ठंडा ठंडा कूल कूल आगे। हैं? नहीं ते हिमगंगे, हैं? हिमरात तेल के शीशी के ढक्कन खुले ना, वहां कर ले ममहाय, हिमरात तेल, ता, हिमरात तेल चुपरत कहिके। एको कनक आँखी म चल देती, ते आंसू के मारे ठिकना जम जाय। बोलो बजरंग बली की। ता, पति आराम करत हे, ओतकी बेर थोड़ा से तेल हाथ में ढार ले, अउ नहीं त पौतरी म घस दे, नहीं त तरवा म घस दे, अउ कहि दे, महूं ल थक लागत गुड्डू के पापा, ले आराम कर। पति के आशीर्वाद लगही, अउ वो ऊपर वाला देखही, हाजिरी लग जाही तोर पति सेवा म। बोलो बजरंग बली की जय हो। तर गे, उबर गे। आज लक्ष्मी माता चरण दबात हे, राजा पद्माक्ष तपस्या करत हे, लक्ष्मी ल बेटी रूप में पाय बर। त क्षीर समुद्र में विष्णु जी सोए हे अउ लक्ष्मी चरण दबात। क्षीर सागर में सोए कन्हैया। दबाए गोविंद राधे। क्षीर सागर में सोए कन्हैया। सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी चरण दबाए हो गोविंद राधे। सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी चरण दबाए। जय हो, लक्ष्मी चरण दबाए हो भज गोविंद राधे। लक्ष्मी चरण दबाए हो, जय हो, जय हो, लक्ष्मी चरण दबाए हो गोविंद राधे। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। माता लक्ष्मी चरण दबात रहय, माता ल पुकार करिस राधा पद्माक्ष। माता भगवती लक्ष्मी कथे, स्वामी नाथ। काय लक्ष्मी? मोला अब्बड़ बलात हे, वो एक झन लइका पूजा करत हे, मोर दर्शन करे बर। भगवान विष्णु कथे, जा ना, जाय आशीर्वाद दे के आ जा। बोलो शंकर भगवान की जय हो। सेवा से निवृत्त होके माता भगवती लक्ष्मी राजा पद्माक्ष कर प्रकट हो गे। लक्ष्मी प्रकट हो गई। राजन, अरे पद्माक्ष, क्या चाहता है बोल, मैं तेरी तपस्या से प्रसन्न हुई, क्या चाहता है? माता लक्ष्मी प्रकट हो हे पद्माक्ष राजा कर, क्या चाहता है बोल। प्रणाम करिस अउ कथे, दाई, डंडा सरन। कइसने प्रणाम? डंडा सरन। परथे अब, परथे को जा, अइसे सूत के पाँव परे वाला, नी परे, फुल पेंट सना जाही, किरिच बिगड़ जाही। सबसे ओरिजिनल प्रणाम उही हरे, डंडा सरन प्रणाम। पहिली इसने प्रणाम चले, अब कइसने प्रणाम चलथे? अब कइसने पाँव परथे? डंडा सरन नइ हे, माड़ी परन, घुटवा परन हे। अब के पाँव परई हे, उसने हे नी, अइसे छू दिही माड़ी ल, हैं? घुटवा परी। कतको झन तो पाँव नी परे, कतको झन तो रेंगत रेंगत जांग ल खोधर दिही, हैं? फटफटी में एती ल जात हे एक झन, फटफटी में ओती ल आत हे एक झन, ओ पार के ह कका नत्ता हे, त दूनों झन खड़े हो गे, त ओकर जांग अमरात तिल अइसे छुअत हे। पाँव परत कका, जांग ल पाँव परबे हुड़हुड़। बोलो बजरंग बली की जय हो। पाँव ल छू के तोर माथा म लेगबे त खुशी रह कही ते तोला लगही, अउ पाँव ल नी छुए हे, जांग ल परत हे तोला आशीर्वाद लगही? नी लगे, हैं? नी लगे। माता मन के तको मैं देखे हंव कई जगह, हाँ। पहिली अइसे परे सुंदर, अब कइसे? पाँव परे के बेर, ये दे, एला बराबर ढांकना चाहिए, ये दे अइसे, हाँ। पाँव परना हे ना, मुड़ी ल ढांक, अउ उहाँ ल सुंदर दूनों हाथ ल जोंक, अइसे। हाँ? बहुत शॉर्टकट हो गे आजकल, अइसे अइसे कर देथे, अउ छोड़ देथे। कतको झन पाँव परथे भई, मैं देखे हंव, अइसे अइसे करथे अउ छोड़ देथे, उच कर। त ते पाँव परत हस, दून दाना ठोकवात हस। बोलो बजरंग बली की जय हो। छोकरा मन ला देखबे, पहिली अइसे करें, अइसे, अब ओकर बाद अइसे हो गे, अइसे, अइसे वाला प्रणाम। ओकर बाद यहू ह गरू लागिस खाते, अइसे छूथे हुए बस, पाँव भर ल अइसे छू दिही, अइसे हो गे। खुशी रह कही ते नी लगे। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, डंडा सरन प्रणाम। आज भी जगजोत जंवारा निकलथे ना, त कई झन भगत मन सरन परथे। हाँ? माता के जंवारा निकलथे त सरन परथे नी। जगजोत जंवारा जगमग, जगमग। जगजोत जंवारा जगमग, जगमग। अरे हो, जगजोत जंवारा जगमग, जगमग। जगजोत जंवारा जगमग, जगमग। जगमग जगमग दाई हो, जगमग जगमग हो, जगमग जगमग हो रे हो, जगजोत जंवारा जगमग जगमग हो, जगजोत जंवारा जगमग जगमग हो रे हो, जगजोत जंवारा जगमग जगमग हो, जगजोत जंवारा जगमग।